त आवो संगवारी हो, आप मन ला मेहा साजा रूख के कथा बताहूँ कहे रहूँ। त आज हमन आए हन जेवरा में, डोकरी दाई हमन ला बतावत हवे, ग्राम जेवरा में हवे डोकरी दाई के घर। त संगवारी हो, पूछत हों डोकरी दाई के का नाम हे। त डोकरी दाई, आपके का नाम हवे? सुभद्रा बाई। सुभद्रा बाई हर नाम हवे अउ जात के ढिमरिन हरे संगवारी हो। आप मन कभी भी आहू त एकर यहाँ आ सकथो, चौके में मिल जही एकर घर हा। त संगवारी हो, साजा रूख के कथा एकरे से दाई से पूछत हों, काबर ये बहुत पुराना हमर गांव के सियान आय। त साजा रूख का कोन गांव ले आत रहिस हवे इंचा नांगर जोते ला? साजा ले। साजा गांव ले। साजा ले आत रहिसे। यहाँ ओकर खेत खार रहिस? हाँ, खेत रहिसे, बगधरी में खेत रहिसे, बगधरी ले जोतत रहिसे, अउ जोतत जोतत उसने रोज के जोते, रोज के ओकर बाई के जाए खाना, अउ खाना हमरा खावे, अउ आवे, अउ एक दिन ओकर बाई ह नी जाओं, उसी के वो लइका थक गे, अउ वो नहीं किसे, त ओकर बहिनी आत रहिसे, ओकर बहिनी आइसे, त दुरिहा ले देख परिस अपन बहिनी ला, त मोर बहिनी आवत हे, अउ मैं अइसने हवं, बिन कपड़ा के। हाँ, बिन बस्तर के, यानी कपड़ा नहीं पहिने रहिस। हाँ, कपड़ा नहीं पहिरे, हाँ, त मैं का मुँह देखाऊँ मोर बहिनी ला, अब का बासी खाहूँ, अइसे कहिके वो ह नांगर जोतत जोतत, भागत भागत, अइसे त साजा रूख ह पहा गे से मस्ती रात में, उही मेर परगट हो गे। अच्छा, पखरा बन गे। पखरा बन गे। अब वो ह उही मेर रहि गे, त गाँव मन ह, सब सियान मन ह देखिस हे त कइसे ढंग के पखना हो गे, सपना दिसे छेरकू ला, त वो छेरकू जतन भाव करिस हे, त वो ह खड़ो करिस हे, एड़ही सुते रहिस। अच्छा, यानी नीचे में गिरे रहिस। पहिली ओकर देख रेख करिया नहीं रहिस हे। हाँ, हाँ, नहीं जानत रहिस हे। हाँ, नहीं जानत रहिस हे। अब जानिस तब वो मान गउन करे के स्टार्ट करिस। हाँ, स्टार्ट। त ओकर बहिनी भी यानी वहू पखरा हो गे रहिस। वहू पखना हो गे, वहू ह सिरसत पार में हे, दोनों सिरसत पार में। सिरसत पार में। हाँ, दोनों सिरसत पार में। वहू आता पखरा हो गे। हाँ, वहू ह बड़े आज ले तो मही बासी धरे ते हवे कथे ना, चिन्हा हवे। धरे हे। ये ह नांगर जोतत हे, अउ नांगर हे एकर, अउ बासी बरी धरे हे, वो मुड़ में बोहे हे। अउ साजा राउत ह का जात हरे यानी? अब तुमन अब कहा गहिरा जात हरे नहीं, जात के गहिरा। हाँ। त ओकर खुमरी उमरी भी रखाए रथे, डंडा, खुमरी। हेबे, हेबे, हेबे। हाँ, हवे नहीं? हाँ, हेबे। त ये तो हे गा। हाँ, जात के गहिरा। पहिली खुमरी, जूता, कमरा हेबे, कमरा हे। हाँ, हाँ, पहिली गहिरा मन धरे। हाँ, आजकल तो नंदा गे, अब ओमन कमरा नंदा गे, खुमरी नंदा गे। हाँ, सब नंदा गे। अउ जो जमाना तक रथे, अब तो मान गउन होवत हे। हाँ, पहिली नहीं रहत रहिस। हाँ, हाँ, पहिली मान गउन बढ़िस यानी साजा। हाँ, बढ़ गे, बढ़ गे। अब बहुत हो गे, थोड़ा कन रहिथे। अउ एहे भी तो ओकर बहिनी में भी अब जो जमाना रथे का? नहीं रहे। रथे का उंचो तो? वह नहीं रहे। नहीं रहे, नहीं रहे। नवरात्रि मड़ात हे, घर वाले मन, घर वाले मन मड़ाथे। पहिली नहीं रिहिस नहीं हे। वो भांठा में रिहिस, तेला घर बना दिस, अब घर बना के नहीं, वो गोधान हो गया। अच्छा। ते बाहर में रहितिस, खुल्ला में रिहिस हे, वो ओकरो मान गउन होए। हाँ, गाँव वाला मन ओकरो मंदिर वो छेक दिस। हाँ। ये ज्यादा छेके तेकर का नाम हे? का जात हरे वो? हे मरार हरे। अच्छा, मरार हरे। मरार हरे। अउ का नाम हे? पोकरा, पोकरा कहा जाथे, का नाम हे? ओकरे यानी जो जगह ला भी हाँ, ओकर बेटा मन हा पाए, बड़े बेटा ओकर पाए। तो ओकर बेटा मन तो मान गउन करत होही ना ओकर? हाँ, मान गउन करत तभी तो। मान गउन करथे, गाँव मन उठाइस, उहू उठन गे रिहिसे। यहू ढन गे रिहिस, साजा के बहिनी। उठन गे रिहिसे, त ओकर मान गउन। अउ ओकर नाम का हे साजा के बहिनी के? साजा नाम ला नहीं जाना। अच्छा। ओला ओकर बासी धर के आए हे, खड़े हे, इसी ओकर नाम नहीं धरे। एकर साजा राउत धरे हे, अउ ओकर नाम नहीं धरे। ओकर कई झन ओला नकटी कथे, फिर कई झन अभी मन तो ओला गौरी माता कथे, तो ओकर नाम भी दुने बताइस हे। अब आप मन ला संगवारी हो, साजा राउत के जानकारी कैसे लगिस हे, तेला जरूर बताहू, लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू। मिलथन नेक्स्ट वीडियो मा, तो जय जोहार संगवारी हो।